बुलेटिन की शुरुआत में हम खबर खावा के आगाही ॾींदालो मज़ामती शायर डॉक्टर आकाश अंसारी जा वारिस केस दाख़िल कराइण लाइ थाणे ते पहुची विया आहिनि। डॉक्टर आकाश जो सोट जान मोहम्मद ऐं जामी चांडियो इल्मदीन ऐं ॿिया थाणे ते पहुता। डॉक्टर आकाश अंसारी जे क़त्ल जो केस दाख़िल कयो पियो वञे। अहम ख़बर खां तव्हांखे अपडेट कयूं पिया। मज़ामती शायर डॉक्टर आकाश अंसारी जा वारिस केस दाख़िल कराइण लाइ थाने ते पहुची विया आहिनि। डॉक्टर आकाश जो सोट जान मोहम्मद जामी चांडियो इल्मदीन ऐं ॿिया थाने ते पहुता। डॉक्टर आकाश अंसारी जे क़त्ल जो केस दाख़िल कयो पियो वञे। मज़ामती शायर डॉक्टर आकाश अंसारी जा वारिस केस दाख़िल कराइण लाइ थाने ते पहुची विया आहिनि। डॉक्टर आकाश जो सोट जान मोहम्मद जामी चांडियो इल्मदीन ऐं ॿिया थाने ते पहुता। डॉक्टर आकाश अंसारी जे क़त्ल जो केस दाख़िल कयो पियो वञे। ही अहम अपडेट्स तव्हांखे ॾियूं पिया। मज़ामती शायर डॉक्टर आकाश अंसारी जा वारिस केस दाख़िल कराइण लाइ थाने ते पहुची विया आहिनि। डॉक्टर आकाश अंसारी जो सोट जान मोहम्मद जामी चांडियो इल्मदीन ऐं ॿिया थाने ते पहुता आहिनि। वधीक अपडेट्स लाइ असां राब्तो कयो आहे हैदराबाद में सिंध टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ ज़फर हकड़ो सां। ज़फर अपडेट कजो। हे ॿुधाए पियो वञे त डॉक्टर आकाश अंसारी जा वारिस केस दाख़िल कराइण लाइ थाने ते पहुता आहिनि। जी बिल्कुल, हैदराबाद जो भिटाई नगर थानो आहे। उन भिटाई नगर थाने ते डॉक्टर आकाश अंसारी जो सोट आहे जान मोहम्मद अंसारी, जेको पंहिंजे दोस्त अदीब आहिनि, पंहिंजो नालियारो अदीब दानेश्वर जामी चांडियो ऐं डॉक्टर इल्मदीन अंसारी, उहो बि डॉक्टर साहब जो दोस्त बि आहे ऐं माइट बि आहे। उहो ऐं कुझु ॿिया दोस्त आहिनि, उहे उन जा उते पहुता आहिनि भिटाई नगर थाने ते। हुन में फरियादी जेको केस जो थिए थो उहो जान मोहम्मद अंसारी, जेको डॉक्टर आकाश अंसारी जो सोट आहे, उहो फरियादी थियण लाइ आयो आहे। ऐं हिन वक़्तु FIR जेका कची हूंदी आहे उहा लिखिजी रही आहे, उहा लिखनि पिया ऐं जीअं पकी FIR थींदी त हुन में ख़बर पवंदी। बहरहाल हुन सिलसिले में असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे जान मोहम्मद सां। जान मोहम्मद जो चवणु आहे त उहो हुनजो सॻो सोट आहे ऐं हुनजो को बि ॿियो वेझो रिश्ते वारो न हुजण जे करे FIR दाख़िल कराइण पहुतो आहे। FIR दाख़िल कराइण खां पोइ हुनजी इहा ई ख़्वाहिश आहे त जेके जवाबदार आहे उनखे कड़ी खां कड़ी सज़ा मिले ऐं का बि हुन सां रिआयत न थींदी रिश्तनि जे बुनियादनि ते। को बि जेकॾहिं रिश्तनि जे हवाले सां को असांजो ज़िक्र निकितो या का शइ थी, हुन सॼे घर जे फैमिली जा जेके मेंबर आहिनि उन्हनि जी इहा ई जेका कोशिशि हूंदी त डॉक्टर आकाश अंसारी जे खून सां इंसाफ़ थिए ऐं हुन में मुलविस जेको जवाबदार आहे उनखे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। ऐं उहा जेका FIR जंहिं बेदर्दीअ सां हुनखे क़त्ल कयो आहे उहो उन ई क़िस्म जा उहे ई कलम लागू कराए उनजे ख़िलाफ़ FIR दाख़िल कराई वेंदी। जी ठीकु आहे ज़फर, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी।